बोलिए गुरु घासीदास बाबा की जय जय। तो संतो, हाओ। आज वो सतखौजी बालक जो हे, या या। पहट के बड़े बिनहा ला, हाओ। एक सहवइन माता के बीच अंगना में आगे हे। आगे हे, आगे। अउ अंगना में आके कहे, भैया। हाँ। घर में कोनो हा का मामा या, 3 दिन के भूखा प्यासा बालक तोर अंगना में आए हों दाई, मोला भोजन खिला दे के मैया मैया कहिके आवाज देवत हे। या जी। सहवइन माता सोचही, हाओ। कोन हे? अउ मोला मैया मैया के आवाज देवत बड़े बिहनहा ला। आवाज देवत हे। मोर लइका मन तो सो के नहीं उठे होही। हाँ। माता पलंग ला देखत, सुंदर लइका मन सोहे। या या। माता ध्यान लगा के सुने। हाओ। अइसे लगथे जइसे बीच अंगना ले आवाज आवत हे। आवत हे। माता घर से बाहर में निकल के बीच अंगना में जाके देखे त कोई दिखाई नहीं दे भैया। वाह वाह जी, वाह भाई। फिर ध्यान लगा के सुने। हाओ। अइसे लगथे जइसे दरवाजा के तीर में आवाज आवत हे। कोनो आवाज आवत हे। कपाट ला जइसे खोले। खोले त। 7 साल के बालक। बालक हे। सर से लेकर पैर तक पूरा कपड़ा गीला हो गए हे। हाओ। कहे बाबू, हाँ। तैं मोला आवाज दे हस? हाओ। हाँ माँ, मैं आप ला आवाज दे हँव। का बात हे बेटा? का बात हे? काबर तैं मोला मैया मैया कहिके आवाज देवत हस बेटा? कहत हे। वाह वाह जी। कहे माँ, मैं 3 दिन के भूखा प्यासा हँव दाई, हाओ। मोला कुछ भोजन खिला दे। भोजन खिला दे। माता सोचे, देखत हस। हाँ। ना तो मोर घर के बर्तन मंजाए, हाओ। ना तो मोर घर के लोग लइका मन सो के उठे, पानी पसिया खाए। खाए। अउ बड़े बिहना ले मोर घर बासी मांगे लागे हे। बासी मांगे। ए बासी मांगने वाला। ए बासी मांगने वाला। आज माता ओ लइका के हाथ ला पकड़ के दरवाजा से बाहर निकालत हे भैया। या या जी। कहे धन्य हे माता। हाँ। बालक मन में सोचे, हाओ। आज ये माता जो हे सत के मानने वाला सती नारी नो हे। सती नारी नो हे। आज एकर रहना घर में उचित नहीं कहिके बालक ओके घर से निकलते हुए उही गिरौद के गली खोर में जावत हे भैया। जावत हे जी। अउ जाते हुए एक गोड़िन माता के सिंह दरवाजा के पास चल दी। पहुंच गए। जइसे दरवाजा के पास में पहुंचे, हाओ। वहीं से आवाज देवत, ए मैया। ए मैया। घर में कोनो हा का माँ? हवव का माँ? अब वो गोड़िन माता कइसन हे? कइसन हे? जेकर चार पन में से तीन पन बीत गे हे। बीत गे हे। कोई संतान नहीं माता के। संतान नहीं हे। माता सोचे, देख तो भगवान, देख तो। आज ये मोर अंगना में कोई लइका नहीं हे अउ काकर लइका मोला आके मैया कहिके आवाज देवत हे, धन मोर भाग कहत हे। या या जी। जइसे पास में जाके देखे पूरा बालक। हाँ। सुनत हस भैया? पानी में भीगे हे। पानी में भीगे हे। हाओ। कहे भैया, का बात हे बेटा, कइसे मोला आवाज दे हस? का बात हे बेटा? तो का कहत भैया? कइसे कहत हे? सच ले कथौं दाई, मोला अड़बड़ भूख लागत हे, 3 दिन के खाए नइ हँव, जी हा धक धक लागत हे। सूरत देखी बेटा। ए मैया, मोला भोजन खिला दे दाई। बचन हा तोर गजब सुहावत हे। सच ले कथौं दाई, मोला अड़बड़ भूख लागत हे, 3 दिन के खाए नइ हँव, जी हा धक धक लागत हे। सूरत देखे बेटा दया मोला आवत हे, बोली बचन हा तोर गजब सुहावत हे। 3 दिन के खाए नइ हँव, जी हा धक धक लागत हे, 3 दिन के खाए नइ हँव, जी हा धक धक लागत हे। ए बोली बचन हा बेटा गजब सुहावत हे, बोली बचन हा तोर गजब सुहावत हे। 3 दिन के खाए नइ हँव, जी हा धक धक लागत हे, 3 दिन के खाए नइ हँव, जी हा धक धक लागत हे। ए बोली बचन हा बेटा गजब सुहावत हे, बोली बचन हा तोर गजब सुहावत हे। सच ले कथौं दाई, मोला अड़बड़ भूख लागत हे, 3 दिन के खाए नइ हँव, जी हा धक धक लागत हे। ए सूरत देख बेटा। ए मैया, आज मोला भोजन खिला दे माँ। तोर गजब सुहावत हे। सच ले कथौं दाई, मोला अड़बड़ भूख लागत हे, 3 दिन के खाए नइ हँव, जी हा धक धक लागत हे। सूरत देख बेटा दया मोला आवत हे, बोली बचन हा तोर गजब सुहावत हे। तीन दिन होगे दाई अन्न नहीं खाए, अन्न नहीं खाए। ये महया गरीब तोरे अंगना म आए, अंगना म आए। ये तीन दिन होगे दाई अन्न नहीं तो खाए, अन्न नहीं खाए। ये अंगना म आए, अंगना म आए। ये अन्न नहीं खाए, अन्न नहीं खाए। ये अंगना म आए, अंगना म आए। हाँ, अन्न नहीं खाए, अन्न नहीं खाए। सच ले कथंव दाई मोला अड़बड़ भूख लागत हे, तीन दिन के खाए नइ आंव जी हा धक धक लागत हे। ए सूरत देखे बेटा दया ए भैया। बोली बचन हा तोर गजब सुहावत हे। सच ले कथंव दाई मोला अड़बड़ भूख लागत हे, तीन दिन के खाए नइ आंव जी हा धक धक लागत हे। ए सूरत देखे बेटा दया मोला आवत हे, बोली बचन हा तोर गजब सुहावत हे। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। आज माता जो हे, हाँ। ओकर गीला कपड़ा ला बदल के, बदल के। ओला सूखा कपड़ा पहना दिस। सूखा कपड़ा पहना सुनत हस भैया, हाओ। जइसे वो सतखोजी बालक माता के दरवाजा में हाओ। खड़े रथे, ता? ओकर पाँव के निशानी ओमेर पड़ जथे। पड़ जथे। काबर? काबर? वो सत के अवतारी बालक हे। या, या। आज उही सत के परीक्षा ले बर वो माता के घर में आए भैया। वाह, वाह जी, वाह भाई। माता कथे, "आ बेटा।" आ बेटा, आ। सुंदर घर में बुला ली। बुला ली। अउ ओला एक बटकी बासी दे कर, "ले बेटा, एला खा ले।" पुनि बटकी में बासी दे कर कहती मैया, "खा बेटा।" अउ वर्षा घोर हो रही खोर में, और कहीं ना जा बेटा। ए ले बेटा, भोजन कर ले। हाँ। बालक जो हे, हाँ, हाँ। वो बटकी के बासी ला खाथे। हाँ। अउ बर्तन ले जहाँ के तहाँ रख देथे। रख देथे। आज वो लइका के बर्तन के हाथ लगा तो फुलकास के बर्तन ह सोना के बन जावत हे भैया। या, या जी। आज माता ओकर पलंग ला बिछा देथे, कथे, "देख बेटा, तैं भोजन कर ले, अउ चार पहर रात आराम कर लेबे।" आराम कर ले बेटा, कहाँ जाबे, पानी बरसत हे। काबर पानी बरसत हे? या, या। अउ जब तोर जायच के मन होही ना, तब? तब पानी बंद होही, तेकर बाद चल देबे बेटा, कथे। तहन चल देबे बेटा। आज ओकर बिस्तर ला लगा के माता अपन काम बुता में लग गे भैया। वाह, वाह जी। सुंदर बालक जो भोजन करके बर्तन ला रखे के बाद हाँ। पलंग में जाके जइसे सोथे, सोथे ता। चादर ला ओढ़ाथे, हल्का से लइका के शरीर में गर्मी पड़ जाथे। गर्मी पड़े ता। लइका के नींद ह पड़ जाथे। हाओ। काबर? काबर? तिही अच्छा आषाढ़ सावन के महीना झरी बरसात में या, या, अउ नांगर लेके गे हस। हाँ। एक दो हरिया जोते के बाद में जइसे घर में आए, आए ता। थोड़ा से आराम करहूँ कहिके हाथ गोड़ ला सिधियाथे। हाओ। शरीर में जइसे गर्मी लगथे, नींद पड़ जाथे ना। ता? ठीक उसी प्रकार से आज वो बालक के नींद पड़ गे। पड़ गे। एती बिसंबर गोड़ नौकर चाकर ला कथे, "अरे नौकर चाकर हो, हाओ। मैं जल्दी जावत हौं।" काबर? काबर? मैं पैरा भूसा के व्यवस्था करहूँ। हाँ। अउ तुमन जल्दी नांगर ला ढील के ले आहू। नांगर ला ढील के आहू कहाथे। आज बाबा जो हे खेत से सीधा तरिया म चल दिस। हाओ। अउ तरिया ला स्नान करके घर में आथे। घर में आगे, त घर में का देखत भैया? काला देखत, जइसे दरवाजा में पहुंचिस। जइसे दरवाजे के पास पहुंचिस। तो? आज कोई सतलोकी बालक के काकरो अगर पाँव के निशान ला देखत कहे, आज अचंभा के बात हे कहथे। आज मोर घर में काकर चरण के। काकर चरण पड़े हे? अतका दिन ला तो नइ देखे रहे हों। अउ जइसे घर के अंदर आथे, आथे तो पूरा अंजोर अंजोर कस लागथे। कइसे ओकर मन आनंद हो जाथे। कइसे मोर घर आज एकदम अंजोरे अंजोर लागत हे। लेकिन का बात अइसे होगे? हाँ। बाबा अचंभा पड़ जाथे। या, या जी। जइसे कपड़ा बदलहूँ कहिके प्रवेश करे, ता? जाके देखे तो एक बर्तन के प्रकाश। कोना में बटकी ह राहय तेन हा। वो बर्तन के प्रकाश चारों तरफ में फैले हे। फैले हे। बाबा उठा के देखे। हाँ। लहुटा पहुटा के देखे। या, या। रगड़ के देखत हे। हाँ। सोना के बर्तन। हाँ। भइगे, हमर घर के सत्यवती के ओकर मति बउरा गे तइसे लागत हे। तइसे लागत हे। आज वो सत्यवती काकर न काकर घर के सोन के बर्तन ला लेके आहे भैया। वाह, वाह जी। ए सत्यवती। हव। एती आ, एती आ। एती आ, ए डहर आव। आवत हँव हो, आवत हँव। हव। जल्दी आ कहत हँव। ता? माता कथे, देख तो भगवान। भइगे दाई, आज मोर कहीं गलती होगे का वो? मोर से कुछ गलती होगे तइसे लागत हे। मोर मार दिही तइसे लागत हे। कहे, एती आ तब तोला बतावत हँव। हव, अउ हाथ में तुतारी ल धरेच हे। माता के मन उतर जथे। पास में जा कथे। हव। का बात हे स्वामी, काबर मोला चिल्लावत हव? काबर बलावत हस, काबर चिल्लावत हस? त बाबा काय कहत हे? कइसे? अरे तीसरा पन तोरे मति बउराए, अउ काकर सोन के बटकी चुराए। हव। साफ साफ बता। नहीं त फेर देख ले तुतारी ला। माता। हव। कपकपा जाथे, घबरा जाथे माता हा। हव। सुनत हस स्वामी? हाँ। मोला एक सोचे समझे के मौका देवव। मौका दे, समय दे। ले चल ठीक हे, सोच समझ के बता। या, या। माता देखे बर्तन ला, ओकर रंग, ओकर रूप, ओकर बनवट, ओकरे घर के फुलकास के बर्तन कस दिखत हे। वाह, वाह। माता कथे, सुनत हस स्वामी, ये हमरे घर के बर्तन हे हो, हमरे घर के। का के हे? कइसे? यदि हमर घर सोन के बर्तन रतिस, त मरे के पहिली मोर ददा दाई बता के जातिस। बता के जातिस। लेकिन ये बर्तन ल त मैं आजे कास देखत हँव। हव। माता कथे, सुनत हस स्वामी, हाँ। वइसे बात नो हे। तब? हमर घर पारस पथरा हे हो, पारस पथरा। का? पारस पथरा हे? हाँ। त कहाँ हे वो? वो पलंग में हे। या, या जी। हाँ, तोरे कहीं कड़ही। हव। अरे चार झन नौकर चाकर हमर घर अवइया जवइया हे। ओला लेके चल दिही, ओमन मालामाल हो जाही। हव। हमर घर काम करे ल कोन आही? चल, चल, मोला देखाबे। हव। माता कथे, सुनत हस स्वामी, दुरिहा ला देखा वो, दुरिहा ला। दुरिहा ला देखबे। छुहा झन। हाँ। काबर? यह फुलकास के बर्तन ह सोना के बन गे। अउ ते तोर माटी के तोर माटी के काय हे स्वामी? का लोहा बनबे, का टीपा बनबे, का सेंडिल बनबे, तेकर तन बदलवा वाले घर जाबे कहा? का ठिकाना हे? कहे, नहीं स्वामी। का? बाबा पास में जाके देखे। हव। सर से लेकर पैर तक चादर ओढ़े हे। ओढ़े हे। अउ ओकर काया बरत हे। बरत हे। श्वास लेवत पेट तनत हे। हव। श्वास छोड़त पेट लपसत हे। या, या। देखत हे? देखत हे। ये सोहे ते मोला कोई लइका कस लगत हे। लइका सही लागथे। अउ ये फोकट के फोकट पारस पथरा हे कहत हे। या, या। ए बाबू, ए सोइया, उठ जा बेटा, उठ जा। हव। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। ये जगावत हँव तोला, जगावत हँव तोला, जगावत हँव गा बेटा, जग जाबे तैं हा, जगावत हँव गा लाला, जग जाबे तैं हा। ये जगावत हँव तोला, जगावत हँव तोला, जगावत हँव गा बेटा, जग जाबे तैं हा, जगावत हँव रे लाला, जग जाबे तैं हा। जगावत हँव तोला, जगावत हँव तोला, जगावत हँव गा बेटा, जग जाबे तैं हा, जगावत हँव गा लाला, जग जाबे तैं हा। ये जगावत हँव तोला, जगावत हँव तोला, जगावत हँव रे बेटा, जग जाबे तैं हा, जगावत हँव रे लाला, जग जाबे तैं हा। हाँ, जगावत हँव गा बेटा, जग जाबे तैं हा, जगावत हँव गा लाला, जग जाबे तैं हा। ए ले, जगावत हँव रे बेटा, जग जाबे तैं हा। ए सोइया, उठ जा बेटा, उठ जा। जगावत हँव गा लाला, जग जाबे तैं हा, जगावत हँव गा बेटा, जग जाबे तैं हा। लइका ह जागत दोनों हाथ जोरे, दोनों हाथ जोरे। ए क्षमा कर देबे पिता गलती ला मोरे, गलती ला। ये लइका ह जागत दोनों हाथ जोरे, दोनों हाथ जोरे। ए क्षमा कर देबे पिता गलती ला मोरे, गलती ला मोरे। ये दोनों हाथ जोरे, दोनों हाथ जोरे। उठ जा बेटा, जाग बेटा, जाग। लइका ह जागत दोनों हाथ जोरे। या, या। अउ क्षमा कर देबे पिता, गलती ला मोरे। कहाथे। विसंभर गोड़ सोचे, हाँ। काकर लइका ए? या, या। कोन गांव ले आहे? कहाँ ले आहे? एक तो मैं चिन्हबे नहीं करव। मैं जानबे नहीं करव, कोन गांव के लइका। कहे, ए बाबू, कहाँ रथस बेटा? कोन गांव रथस बेटा? तोर माता पिता के का नाम हे बेटा? का नाम हे? कहाँ ले आवत? तब का कहत भैया? कइसे कहाथे? ये कोन तोरे माता पिता, कोने गांव म रहिथस गा, कोने गांव म रहिथस? अरे मैं हा तोला चिन्हे नइ हंव दादा, मोला कथस गा, दादा, मोला कथस। ये कोन तोरा माता पिता, कोने गांव म रहिथस गा, कोने गांव म रहिथस? ए मैं हा तोला चिन्हे नइ हंव दादा, मोला कथस गा, दादा, मोला कथस। ये कोने गांव म रहिथस गा, कोने गांव म रहिथस? ए दादा मोला कथस गा, दादा मोला कथस। ये कोने गांव म रहिथस गा, कोने गांव म रहिथस? हाँ, दादा मोला कथस गा, दादा मोला कथस। ये जगावत हवं तोला, जगावत हवं तोला, जगावत हवं गा बेटा, जग जाबे तैं हा। जगावत हवं गा लाला, जग जाबे तैं हा। ए जगावत हवं तोला, जगावत हवं तोला, जगावत हवं रे बेटा, जग जाबे तैं हा। जगावत हवं रे बेटा, जग जाबे तैं हा। जगावत हवं रे बेटा, जग जाबे तैं हा। जगावत हवं रे लाला, जग जाबे तैं हा। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। जय, जय। तो संतो, हाओ। कहे, बाबू, तैं कोन गांव रथस? कोन गांव रथस? तोर माता पिता के का नाम हे? का नाम हे? लइका कथे, सुनत हस पिताजी? या, या जी। ना तो मोर गांव मा घर हे, ना खार मा खेत, मैं रमता जोगी बहता पानी, ये दुनिया में मोर यही कहानी हे। कोनो नहीं हे कहाथे। मोला अपन माता पिता तो दूर, हाओ। अपन नाम तक के पता नहीं हे। पता नहीं हे। विसंभर गोड़ कथे, हाओ। देख तो भगवान, कइसे समय में लइका हे तेला अपन खुद के माता पिता, अपन नाम तक के पता नहीं कहाथे। या, या जी। ओ लइका ला देख के ओ बाबा के मन में ममता जाग जथे। ममता जाग कथे, सुनत हस सत्यवती। कइसे? आज ओ लइका हे तेकर कोई माता पिता नहीं कहात वो। हाओ। हमरो मन के कोई संतान नहीं हे। संतान नहीं हे। आज बनतिस ते लइका ला अपन बेटा बना के रख लेते तो तोर का विचार हे कहाथे। वाह, वाह जी। माता कथे, सुनत हस स्वामी, हाँ। उहीच बात ला कहिहूं कहिके सुंदर लइका ला भोजन खिला के पलंग में सुमा के रखे हंव। तोला बताहूं कहात रहे। अपन बर मुंह के बात ला छीन लेव कहाथे। छीन लेव। लेकिन सुनत हस स्वामी। कइसे? तोरे हमर रहे ल पूछे ल काय होही? ये लइका रही तब। ओ लइका रही तब। हाँ। ओ लइका ला पूछ के देख। पूछ के देख, कइसे? कहे बाबू? ए बाबू। रहिबे का बेटा? का हे? एक तो आपके माता पिता नहीं हे। नहीं हे कहाथे। दूसर हमर मन के कोई संतान नहीं हे। नहीं हे बेटा। बनतिस ते तोला अपन बेटा बना के रख लेतेन, तोर का विचार हे बेटा? कहत हे। वाह, वाह जी। लइका हाथ जोड़ के कथे। हाँ। सुनत हस पिताजी। हाओ। रहे बर रहूं। लेकिन। लेकिन। हाँ। किंतु। हाओ। परंतु। ये सब का बात आ गई हो बीच में? मगर अउ छत्तीसगढ़ी में फेर। फेर, हाओ। माने कुछ बात छुपे हे। कहीं ना कहीं बात साफ साफ बता बेटा, का बात हे? का बात हे बेटा? लइका हाथ जोड़ के कहे, सुनत हस पिताजी। हाओ। आपके घर में भेदभाव नहीं करूं, किसी प्रकार के जीव के हत्या नहीं करूं, तभी आपके घर में रहना मोला पसंद हे। या, या, अइसे? हाओ। नहीं मानन बेटा हमन हा। हाँ। किसी प्रकार के भेदभाव नहीं करन बेटा। कभो नहीं जानन बेटा हमन। अइसे? हाओ। बिसंबर गोड़ कथे, सुनत हस सत्यवती। या, या। अबे लइका ला त अपन बेटा बना के रख लेन। राखे के ला त राख डरेन। लेकिन ये लइका के नामकरण करना बहुत जरूरी हे। एकर नाम का हे तेला पूछ ले। काबर? हमन बेटा कबो त गांव वाला मन थोड़े बेटा कही। हाँ, सही बात हे। हाओ। है नहीं? हाओ। बिसंबर गोड़ कथे, सुनत हस सत्यवती। का ए? बनतिस ते लइका के नाम ला रख देते बटकी चाकर। या, या जी। काबर? काबर? ओ फूल कांस के बर्तन में भोजन करिस। भोजन करिस। ओ फूल कांस के बर्तन सोना के बन गे। सोना के बन गे। ओ चमत्कारी बालक के नाम बटकी चाकर हे। या, या जी। अइसे? हाओ। कई झन संत ओला अंजोर दास कथे। अंजोरी दास कथे। बोलो बटकी चाकर भगवान की जय, जय। देख तो भैया, हाओ। आज ये प्रकार से महिमा दिखावत हे। वाह, वाह। आज वो लइका ला पाके माता पिता के मन आनंदित हो गे। आनंद हो गे, खुशी। लइका ला नहवाए के पहिली नहाए नहीं। हाँ। लइका ला खवाए के पहिली खाए नहीं। खावे नहीं। एक दिन माता सत्यवती जो हे, या, या। सुंदर गंगा स्नान करे बर जाथे। हाँ, हाँ जी। एती बटकी चाकर मन में सोचे, हाँ। चल तो मोर दाई ददा घर में कोठी में कतका कस धान हे। कतका असन धान हे। जाके देखंव। हाँ। ओ निसनी ल लाके कोठी में चढ़ के देखे। कइसे? ए दाई, अउ आधा कोठी ल कम धान हे वो। अउ ये कतका दिन ला पुरही हमन ला? अइसे कहिके लइका हाथ लगाथे। हाँ। आज लइका के हाथ लगावत आधा कोठी धान लबालब भर गे भइया। या, या जी, चारों तरफ अउ उपराहा धान भर के कोठी के तीर में छलकत हे। छलके ल भर लिस। ओ निसनी ला जहाँ के तहाँ रख दिस। रख दिस। एती सत्यवती माता जो हे, गंगा स्नान करके जइसे घर में आथे। घर में आथे त। जइसे प्रवेश करथे, देखे जम्मा कोठी के धान ह गंवा हे तीर में। गंवा हे, जान रे ददा। माता सोचे, भइगे। ये लइका चोरहा हे तइसे लागथे दाई। बिल्कुल मोला कोई घर के धान ला लेके बेचे तइसे लागत हे। चारों खुर धान ह गंवा हे ददा। माता ला विश्वास नइ होइस। हौ। आज माता गीला कपड़ा पहिने पहिने ओ निसनी ला लाके टेका के चढ़ के देखत हे भइया। वाह भइया जी। अउ चढ़ के देखत त काय कहत हे? कइसे? आधा कोठी धान लबालब भर के छलके। भर के छलक गे। माता कथे, हे परमात्मा, या, या। आज मैं कतका बड़े अभागी हो गे रहेंव, कतका बड़े अपराधी हो गे रहेंव। आज वो सत बालक ला मैं अपराध समझ ले रहेंव, ओला चोर समझ ले रहेंव। हौ। एती जब बटकी चाकर महिमा दिखा हे, हाँ। बिसम्बर गोड़ आथे त कथे, सुनत स्वामी, हौ। आज से लइका के घर के काम बुता नइ करावन। नइ करवावन। काबर ये साधारण बालक नो हे, सत्य अवतारी बालक हरे स्वामी, कहथे। एकर हाथ में महिमा हे, एकर हाथ में जादू हे, कहाथे। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। जय। तोला कइसे बतावंव दीदी, बटकी चाकर बड़ महान हे। ये तोला कइसे बतावंव दाई, बटकी चाकर बेटा महान हे। तोला कइसे बतावंव भइया, बटकी चाकर बड़ महान हे। ये तोला कइसे बतावंव दाई, बटकी चाकर बेटा महान हे। सत्य मनइया ओहा सत्य जपइया ये, सत्य मनइया ओहा सत्य जपइया ये, ओकर महिमा अपरंपार हे। ये तोला कइसे बतावंव दाई, बटकी चाकर बेटा महान हे। तोला कइसे बतावंव भइया, बटकी चाकर बेटा महान हे। तोला कइसे बतावंव दीदी, बटकी चाकर बड़ महान हे। ये तोला कइसे बतावंव दाई, बटकी चाकर बेटा महान हे। आज सतखोजी बालक बटकी चाकर के रूप में आहे अउ नाना प्रकार के महिमा दिखावत हे। धन्य सतनाम सूरज, धन्य भइया। ओकर छुए ला कांस के बर्तन हा सोना होगे, बर्तन हा सोना होगे। ए कोठी के धान बहिनी, उन्ना के दुन्ना होगे, उन्ना के दुन्ना। ओकर छुए ला कांस के बर्तन हा सोना होगे, बर्तन हा सोना बन गे। ए कोठी के धान भइया, उन्ना के दुन्ना होगे, उन्ना के दुन्ना होगे। बर्तन हा सोना होगे, बर्तन हा सोना होगे। ए उन्ना के दुन्ना होगे, उन्ना के दुन्ना होगे। बर्तन हा सोना होगे, बर्तन हा सोना होगे। हाँ, उन्ना के दुन्ना होगे, उन्ना के दुन्ना होगे। सत के जपइया वो हा सत के मनइया ये, सत के जपइया वो हा सत के मनइया ये, ओकर महिमा अपरंपार हे। तोला कइसे बतावंव दाई, बटकी चाकर बेटा महान हे। तोला कइसे बतावंव भइया, बटकी चाकर बेटा महान हे। कइसे बतावंव भइया, बटकी चाकर बेटा महान हे। बटकी चाकर बेटा महान हे। बटकी चाकर बेटा महान हे। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। जय।